जिस दे उप्पर भरोसा करने ओ, ओही तुं'दा सच बनना ऐ। रोमियो 14:14 च लिखेआ ऐ, जेकर सोचेआ कि कुछ पाप है, चाहे ओह् पाप ना होए, तो असां लेई पाप बनदा ऐ। असां दा मन इन्ना शक्तिशाली होंदा ऐ कि दोश दी झूठी मंशा उन्नी ही खतरनाक होंदी ऐ। दोश जानने ते अपराधी मसूस करन च फर्क होंदा ऐ। जिसलै पवित्र आत्मा असां गी दोश दसदी ऐ, असां गी एह् स्हेई तरह दा पछतावा ऐ कि दोश मसूस होंदा ऐ, पर दुश्मन बड़ी कोशिश करदा ऐ कि असां गी उन्हां गल्लां लेई दोशी बनान आस्तै, जिन्हां लेई दोशी मसूस करान दी लोड़ निं होंदी ऐ। मन्नी लैओ, तुसां पाप कीता ऐ ते सच्चे मन्ने कन्नै पछताए करदे होन, फिर बी उं'दे बाद दोशी मसूस करने दी लोड़ निं होंदी। जे तुस उसदे बाद बी दोशी मसूस करदे हो, तां ओह् दोश पैह्ले आंगर ही होंदा ऐ। तुस खाल्ली इक तरीके कन्नै फर्क जानी सकदे ओ, जे तुस ईश्वर दा वचन जानदे होंग। तुस जरा बी अलग मसूस निं करंग। पछतावा करने तो पैह्ले में दोशी मसूस करदी हां, ते फिर पछतावा करन ते बाद बी में दोशी मसूस करां, ते इन दोनों भावनावां च कोई फर्क निं होवे, तां मिगी कि'यां पता लग्गा कि में दोशी हां कि नेईं हां? कि'यां कि बाइबल च लिखेआ ऐ कि उन्हां मेरे पाप लेई लित्ते, मेरे दोश ते शर्म लेई लित्ती, ते उन्हां मेरे पापां गी इन्ना दूर कीता जिन्ने पूर्व ते पश्चिम हन, ते ओह् उन्हां गी जरा बी याद निं करदे हन। ते में फैसला करी लित्ता ऐ कि ओह् नेईं करंग जिसी ईश्वर ने भुलाई दित्ता ऐ। तुस आखगे, "में उसदे बारे च केह् करां जेह्ड़ा में मसूस करदी आं?" तुस नजरअंदाज करो। पर में एह् नेईं करी सकदी आं। तुस करी सकने ओ, एहो जेहा नेईं ऐ। तुस शक्तिशाली होंदा ऐ। तुस जिंदगी च कदी बी नेईं जित्ती सकदे जदों तक तुस एह् नेईं सिखदे कि तुस जो जानदे ओ, ओह् किन्ना जरूरी ऐ। में वधिया प्रचार करदी पेई हां। तुं'दे ज्ञान गी असली भावनावां तो जरूरी होना चाहिदा ऐ। तुस आखगे कि तुसां गी मसूस होंदा ऐ कि तुसां गी कोई प्यार नेईं करदा ऐ ते कदें बी कुछ बदलने आह्ला नेईं ऐ। में बड़ी हताश आं, बड़ी निराश मसूस करदी आं। दिक्खो, मिगी एह् जेहा मसूस होंदा ऐ, मिगी पता ऐ कि ईश्वर उस तों बड्डे हन ते में एह् जाननी आं। में एह् करी सकनी आं जे मेरे वास्तै करना जरूरी ऐ। में फैसला कीता ऐ कि जीवन च मेरे सामने जो बी आएगा, में उसदा सामना करंग ते उस तों जित्त हासिल करंग। ईश्वर उसदे कन्नै मेरा भला करने आह्ले हन। उत्पत्ति 16:4 च अज्ज कुछ लोकां गी दिक्खने आं जिन्हां ने एह् भरोसा करना शुरू कीता ऐ कि ओह् इक गुंबद बनांग जिदी चोटी असमानै छूंह्गी। ओह् सारे मन्नी गे ते सारेआं ने गलाया, "अस एह् करी सकदे आं।" बाइबल च एह् गल्ल लिखी ऐ कि ईश्वर ने उं'दी भाशा च गड़बड़ी पाई दित्ती, कि'यां के उन्हां लोकां दे भरोसे कन्नै ओह् करी सकदे हन ते ओह् उन्हां दे मिली कन्नै कम्म करने दे कारण ओह् सफल होई सकदे हे। सो ओह् उन्हां गी इस हाल च ले आए जित्थै कि ओह् इक दूजे कन्नै गल्ल निं करी सकदे हे। तुस जिस उप्पर भरोसा करने ओ, ओह् शक्तिशाली होंदा ऐ। इस करियै बाइबल च लिखेआ ऐ कि हर ख्याल उप्पर अधिकार करी लेओ, हर विचार उप्पर काबू करी लेओ। आओ, एह् वचन उप्पर लान्ने आं, कुरिन्थियों 10:4-5 च। मिगी पता ऐ, तुसां च ज्यादातर एह् जानने हन, पर शायद कुछ लोग इस विशेष वचन गी निं जानदे, कि'यां कि असां दे लड़ाई दे हथियार शरीरी निं, पर किलेआं गी ढान दे समर्थ हन। तुस शायद पुच्छोगे कि मेरे हथियार केह्ड़े हन? ओह् एह्, तुं'दे सब तों जरूरी हथियारां च ईश्वर दे वचन, आत्मा दी तलवार हैन। तुं'दा ईश्वर दा वचन बोलना शतान उप्पर तलवार कन्नै वार करनिया ऐ। सो इस कल्पना गी ते हर उच्ची गल्ल गी शतान तुं'दे कन्नै बैह्स करंग, तुआकी कारण ते सिद्धांत दसगा। ते हर इक उच्ची गल्ल गी जेह्ड़ी ईश्वर गी पछान दे खिलाफ उठदी ऐ। अस केह् करदे हां? अस ख्यालां उप्पर अधिकार करने आं। किन्ने ख्यालां उप्पर? हर इक भावना गी कैद करियै मसीह दा आज्ञाकारी बनाई दिन्ने हन। केई बारी तुसां गी मसूस होंदा ऐ कि तुस पूरा दिन अपने ख्यालां कन्नै संघर्ष करदे रौह्ने हन। सब तों वधिया कम्म होंदा ऐ भलियां चीजां दे बारे च सोचना। एह् जिहियां बुरियां चीजां लेई कोई जगह निं बचदी। इस करियै तुआकी अपने बारे च सोचना सिक्खना ऐ। एह् निं कि खाल्ली दिमाग बेही के शताने दी राह् दिक्खा ताकि ओह् तुं'दे लेई सोचे। इस करियै में तुआकी बदलाव दे बारे च कुछ दस्सना चांह्दी आं। बदलाव इक प्रक्रिया ऐ ते उस विच हमेशा समें लगदा ऐ। जिसलै तुस एह् जीवन गी बदलने दी कोशिश करदे ओ, जेह्ड़ा बुरे हाल च होंदा ऐ, ओह् रातों रात नेईं होई जंदा। इस लेई असां गी बड़े समें तक समर्पित रौह्ना पौंदा ऐ। जि'यां-जि'यां अस वचन गी पढ़दे हां, ईश्वर असां गी थोह्ड़ा-थोह्ड़ा करियै बदलदे हन। केई बारी असां गी मसूस हुंदा ऐ कि दो उपलब्धियां दे विच बड़ा अंतराल हुंदा ऐ। कोई मेरी गल्ल समझदा पेआ ऐ? बदलाव डराने वाला हुंदा ऐ। कि'यां कि अस बदलाव चाह्न्ने आं, पर अस अधिकारें च बी रौह्ना चाह्न्ने आं। जिसलै अस ईश्वर गी कुछ बदलने लेई आखदे हां, तां ओह् बदलदे हन। असां गी मसूस हुंदा ऐ कि जि'यां असां दा कोई काबू निं ऐ। असां गी कुसै चीज गी त्यागना पौंदा ऐ ते अस कुसै चीजै दी होर जाई रेह् होंदे आं ते असां गी पता निं हुंदा ऐ कि असां गी केह् मिलने आह्ला ऐ। अस सच्ची-मुच्ची उस तो थक्की गे होन्ने आं, पर अस एह् सोची के पुरानी चीज गी त्यागना निं चांह्दे कि शायद असां गी नमीं चीज चंगी ना लग्गे तां। कुसै अनुभव होआ ऐ? जां निं होआ ऐ? जे तुसें एह् सोचेआ ऐ कदें जे बदलाव आना जरूरी ऐ, ते पता निं उस तो बाद एह् केह् होन वाला ऐ। ओह् हा। चाहे बदलाव आना जरूरी ऐ, में सारा जीवन इस तरह निं गुजारी सकदी कि ईश्वर, किरपा करियै कोई परिवर्तन लेआओ। फिर जि'यां ही ओह् कोशिश करने लगदे हन ते तुस आखदे ओ, "आई, प्रभु, एह् की कर रहे ओ?" में अज्ज कुछ पढ़दी पेई हा, मिगी बड़ा दिलचस्प लग्गेआ। लिखेआ हा, बच्चे अपने अग्गें-पिच्छें घेरा बनाइयै इक खेल खेलदे हन। ओह् इ'यां होंदा ऐ कि जिसलै ओह् बड़े छोटे-छोटे होंदे हन, ओह् अपने जीवन दे अग्गें-पिच्छें इक घेरा बनाई लैंदे हन। ते उस विच बड़ी के आखदे हन, "एह् मेरा घर ऐ, में इसदा मालिक हां।" ते होर कोई एह्दे विच निं घुसी सकदा। पर ध्यान देओ, ईश्वर तुं'दे जीवन च आने आह्ले हन। बदलाव उदों ही होंदा ऐ जिसलै अस अपने जीवन च डर दा सामना करदे आं। डरने दा मतलब एह् निं ऐ कि तुस कदें बी भयभीत निं होंदे, बल्कि एह् कि तुस अपने उप्पर उसी काबू निं करन दिंदे। जि'यां कि हालात बदलने लगदे हन, सारे लोकी डर मसूस करदे हन। सच्च एह् ऐ कि हर बंदा ते हर स्त्री, ताकि में उं'दी मदद करी सकां। मिगी एह् सोची के उप्पर निं आना कि एह् खब्बे हत्थै दा खेल ऐ, में हजारां बारी एह् करी चुकी आं। जानदे ओ मूर्ख कु'न होंदा ऐ? अपने उप्परा भरोसा करने वाला मनुक्ख मूर्ख होंदा ऐ, नीति वचन दे अनुसार। इस करियै अस स्वस्थ डर होना चाहिदा ऐ असां च, जिसदा मतलब एह् ऐ कि असां च डर होए कि अस ईश्वर दे बगैर नेईं करी सकदे। मिगी आत्म विश्वास दी नेईं, ईश्वर उप्पर भरोसे दी लोड़ ऐ। जे तुसां गी नौकरी दी लोड़ होवे, तां तुसां गी स्वस्थ किस्म दा डर होना चाहिदा ऐ। तुसां गी नौकरी निं मिलग जदों तक ईश्वर दी कृपा निं होग। असां गी सफलता ना मिलने दा इक कारण एह् होंदा ऐ कि अस आपूं निकली जंदे हां एह् सोचियै कि अस आपे ओह् सब करी सकने आं, है ना? दाऊद ने आखेआ, "मिगी पसंद ऐ, जिसलै बी मिगी डर लग्गा, में ईश्वर उप्पर भरोसा करंग।" दाऊद डरदा पेआ हा। अस सारे केई बारी डरदे हां। डाक्टर कोला बुरी रिपोर्ट हासल होने पर अस सब तों पैह्लां डर मसूस करदे हां कि समस्या बहुत बड्डी ऐ ते अस उस तों निकली नेईं सकदे हन। पर भरोसा इस्सै ही कम्म आंदा ऐ। ईश्वर, मिगी डर लगदा पेआ ऐ, पर में उस डर गी अपने उप्पर हावी निं होन देंग। बल्कि डर दा सामना करना बहादुरी ऐ। उसदे सामने डरी के रौह्ना निं चाहिदा ऐ। चाहे मिगी जेहा जेहा बी मसूस हुंदा होए, में ओह् करंग जेह्ड़ा ईश्वर मिगी करने के आस्तै आखन। बदलाव भयानक हुंदा ऐ। उन्हां बड्डे कारणा विचों इक, जिसदे कारण लोकी जींदे हन उबाने आह्ले जीवन, उन्हां च बदलाव करने दी हिम्मत निं हुंदी, क्योंकि मिगी याद ऐ कि में किन्नी डरदी पेई हां जिस दिन में इक आखरी फैसला कीता कि में आम जीवन छड्डी के, सादा जीवन छड्डी के, सारा वक्त सेवकाई दा कम्म करांगी। तुस बिल्कुल निं जानदे कि में किन्नी डरी होई सी। में फैंटम, मिज़ूरी च अपने तिन्न बच्चेआं कन्नै रैह्न वाली इक गृहिणी थी ते मिगी दुनिया दा कोई ज्ञान निं हा। मिगी मसूस होआ कि ईश्वर मिगी बुलांदे पे हन दुनिया भर च वचन सखाने लेई। मिगी लग्गेआ कि पागल होई गेई आं, ते मेरी पछान दे हर बंदे ने एही सोचेआ कि में पागल होई गेई आं, पर मेरे अंदर इक भावना ही, "नेईं, में करी सकनी आं।" तां शतान मेरे उप्पर हमला करदा ऐ, मेरी भावना उप्पर हमला करदा ऐ। असांगी इस वास्ते केई कदम चुकने पौंदे हन। तुसां चों केई बड्डे समें तो फसे होए हन। ईश्वर ने तुआकी इद्धर मुक्त होने वास्ते भेजेआ ऐ। केई बारी अस करदे आं डर दे कारण गलत फैसले। में 18 सालां दी उम्रे च इक एहो जे बंदे कन्नै ब्याह कीता जिसी में चंगी तरह निं जानदी ही, कि'यां कि मिगी डर हा कि मेरा यौन शोशण होन दे कारण मिगी कोई निं चाहंग, जिसदी वजह कन्नै मिगी होर 5 सालां तक दर्द सैह्ना पेआ। तुआके फैसले निं करने हन डर दे कारण। एह् तय करो कि तुस शांति दा मार्गदर्शन लेओ, आत्मा दा मार्गदर्शन लेओ। बदलाव केई तरह दी भावनावां उत्पन्न करदा ऐ। भावनात्मक उथल-पुथल होंदे वक्त कोई जरूरी फैसले ना करो। तुस भावनावां दे आवेग च होने उप्पर जे कोई बड़ा फैसला करदे ओ, फेर केह् होंदा ऐ? जिसलै भावनावां शांत होई जंदियां हन, तुसां कोल कठोर मेहनत दे अलावा कुछ निं बचदा। में हमेशा आखनी आं कि भावनावां शांत होने उप्पर फैसला करो। गड्डियां दे शोरूम दे बाह्र तो लंघदे वेले समें कट्टण आस्तै अंदर जाई के गड्डियां दिक्खने दा फैसला ना करो। तुस भावनावां च बेही के कोई गड्डी ना खरीदी लो। तुसां चों केइयां ओह् ऐसियां चीजां हन जो खरीदी के पछतांदे पे हन। मिगी सेवकाई च 32 सालां होई गेइयां हन। मिगी याद नेईं ऐ कि एह् कदों शुरू होआ, पर शायद सेवकाई च 28-30 साल होने उप्पर मिगी लग्गन लग्गेआ कि कुछ बदलना चाहिदा ऐ। कि'यां कि मिगी लगदा पेआ कि में इक सुक्खे नाले दे कनारे उप्पर बैठी आं। कोई एलिय्याह दी क्हानी जानदा ऐ? ईश्वर उसी नाले दे कोल खलांदे ही ते ओह् इक सुंदर आरामदेह स्थान हा। उस देश च अकाल पेआ हा, पर नाले दे कनारे ओह्दी देखभाल होंदी पेई ही। बाइबल च लिखेआ ऐ कि ओह् नाला सुक्की गेआ हा। एह् वधिया ऐ। मेरे ख्याल च बड़ी बारी असां दे नाले सुक्की जांदे हन, पर अस उत्थी बैठे रैंह्दे हन। पर मिगी एह् दिलचस्प लगदा ऐ कि ईश्वर ने एलिय्याह गी जिस अगली जगह उप्पर भेजेआ, ओह् उस तो बेहतर निं ही। दिक्खो, ओह् नाले दे कोल बैठेआ हा ते प्हाड़ी कौए उसी अलौकिक तरीके कन्नै खुआंदे पे ही। कि'यां लग्गग जे ईश्वर सवेरे हवाई रस्ते तो तुं'दे लेई नाश्ता भेजग? बाकी सारी दुनिया च अकाल पेआ हा ते ओह् उत्थै बैठे दा हा। ईश्वर अलौकिक तरीके कन्नै उसदी देखभाल करे करदे हे। ईश्वर उसी एहो जेही जगह उप्पर लेई गे जित्थै इक गरीब, कंगाल, हताश, आत्म हत्या उप्पर आमादा विधवा दे कन्नै उसदी देखभाल कराई। एलिय्याह उस वेले जीवित सारे नावियां तो महान हा। उन्हां गी मसूस निं होया कि उन्हां दी तरक्की होई ऐ। में सेंट लुइस दे इक चर्च च कम्म करदी ही ते ओह् मेरी सेवकाई दा दूसरा चरण हा। में 5 सालां तक बाइबल दा अध्ययन सिक्खेआ ते उसदे बाद 5 सालां तक गिरजे च कम्म कीता। तां ईश्वर ने आखेआ कि मेरा उत्थै कोई कम्म निं ऐ ते मिगी अपनी सेवकाई लेई उत्तर, दक्खन, पूरब, पश्चिम जाना ऐ। एह् बड़ी, बड़ी बड्डी आज्ञा ही। परेशानी इक ही कि मिगी कोई जानदा निं ही। कन्नै कुसै गिरजे दा दरवाजा खटकाई के में एह् निं आखी सकदी कि ईश्वर ने मिगी भेजेआ ऐ। इस करी के में सेंट लुइस, पश्चिम सेंट लुइस, पूरब सेंट लुइस ते दक्खन सेंट लुइस च गेई। मिगी होर कुछ निं आंदा हा ते में सारे कोणेआं च गेई ते उत्थै निक्कियां सभावां कीतियां। ओह् सच्ची-मुच्ची बड़ियां निक्कियां हुंदियां हन। सच्च तां एह् ऐ कि में अपनी नौकरी छड्डने दे बाद उस तो घट्ट लोकां गी सखांदी पेई ही, जिन्ना कि में अपनी नौकरी छोड़ने दे बाद सखांदी ही। पर मेरा कम्म फल निं दिंदा पेआ हा। में उत्थै खुश नेईं ही, मिगी उत्थै संतोख नेईं था, मिगी कोई कमी मसूस होंदी ही ते मेरी जरूरत नेईं पूरी होंदी ही। में जानदी ही कुछ गलत होंदा पेआ ऐ। आखिर च उत्थै दे इक पादरी ने मिगी पुच्छेआ, "तुआकी केह् परेशानी ऐ?" में निं जानदी, शायद मिगी इत्थै रैह्न दी अपेक्षा नेईं ऐ, शायद। में बड़ी डरदी पेई ही छड़ी के जाने आस्तै ते कल्ली बाह्र निकलने लेई। चाहे में ओह् जानदी ही कि में उसगी अपने मनै च प्रवेश करन नेईं दिंदी पेई आं, इस करियै जिसलै उ'न्नै पुच्छेआ, "तुं'दे गी केह् परेशानी ऐ?" ते में आखेआ, "आह, में इत्थै निं रैह्ना चाह्न्नी आं।" उ'न्नै पुच्छेआ, "तुआकी केह् लगदा ऐ?" में आखेआ, "आह।" इस करियै में घर गेई ते प्रार्थना करन लगी। उस बेल्लै प्रभु ने साफ-साफ गल्ल कीती मेरे कन्नै। अपनी सेवकाई लेइयै उत्तर, पूरब, पश्चिम, दक्खन जा। पर ध्यान देओ कि में केई सालां तो इस तरह गुजरी आं जिसी मिगी मसूस होंदा ऐ कि मिगी उत्थै ही होना चाहिदा ऐ जित्थै में ही। क्या कदें तुसां बदली के फिरी अपने हालातां गी दिक्खी के मसूस कीता ऐ कि तुसां गी उत्थै होना चाहिदा ऐ? मिगी मसूस होंदा ऐ कि तुसां गी एह् दस्सना बड़ा जरूरी ऐ, कि'यां कि बड़ी बारी बदलाव करने उप्पर सब उस तरह कम्म निं करी सकदा जि'यां तुसां सोचदे ओ, पर करग, पर ईश्वर दी इक योजना होंदी ऐ। असां दा सब सैह्न करने दा इक कारण होंदा ऐ, असां गी सुधरना ते परखना। में तुआकी कुछ दस्सना चाह्न्नी आं। जिसलै तुस इक चीज छड्डने ओ, एलिय्याह गी लेई लैओ, नाला छड्डने दे बाद उन्हां गी मसूस होया कि मन्नो उन्हां गी जेह्ड़ा मिलेआ ऐ, ओह् तरक्की नेईं ऐ। जानदे ओ, इस च केह्ड़ी गल्ल जरूरी ऐ? एह् इन्ना जरूरी नेईं हा कि उं'दे हालात बेहतर ऐ कि नेईं, पर मेरे दिलै च शांति ही। कि'यां कि में जानदी ही, में ओह् करे करदी पेई हे, जेह्ड़ा ईश्वर चांह्दे हे में करां। मिगी कुछ समझ निं औंदा पेआ, मिगी अपनी परिस्थितियां च उसदा नतीजा निं दिसदा पेआ हा, पर मिगी पता हा कि में ओह् करदी पेई आं, जेह्ड़ा ईश्वर मेरे कोला चांह्दे हन। इस करी के जे तुसां कुछ बदलाव कीते हन जां तुसां गी कुछ बदलाव करन दी लोड़ ऐ, तुआकी एह् समझना ऐ कि तुआकी दिलै तो कोशिश करदे रौह्ना ऐ, लगातार करदे रौह्ना ऐ, कोशिश करदे रौह्ना ऐ। एह् सच्च ऐ। इस करी जिसलै 28-30 साल होई गे मिगी सेवकाई च, जेह्ड़ी मिगी सच्ची-मुच्ची बड़ी प्यारी ऐ, में इस लेई इक सुक्खे नाले आंगर बनना शुरू करी दित्ता। जे अस एह् निं समझदे कि केई बारी चीजां सुकदियां हन ते असां गी खाल्ली बदलाव दी लोड़ होंदी ऐ, तद अस उन्हां चीजां गी त्यागदे हन। ध्यान देआ, केवल इस करी के कि तुं'दा ब्याह् इक सुक्के नाले आंगर होंदा ऐ, तां इसदा मतलब एह् नेईं कि तुसां गी तोपना ऐ युवा पति जां पत्नी। आमीन। शायद तुं'दे संबंध च थोह्ड़ा ज्यादा उत्साह आह्नन दी लोड़ ऐ। सच्ची-मुच्ची, शायद तुआकी उत्साह आह्नने च पैह्ल करनी ऐ। हमेशा कुसै होर कोलों ओह् करन दी राह् दिक्खन दे बजाए शायद तुं'दे गी कुछ करना चाहिदा ऐ। तुस अपने घेरे तो बाह्र निकली के कुछ नमां की निं करदे? कुछ नमां की निं अपनांदे अपने जीवन च? उस पक्ष च जेह्ड़ा सुक्खा लग्गे, उस च जेह्ड़ा तुआकी मरे दा लग्गे। में दस्सां, मिगी किहो जेहा मसूस होंदा पेआ, में सच्च दस्सनी आं, बिल्कुल, में करदे-करदे थकी गेई आं। एह्दा कारण एह् नेईं ऐ कि में प्रचार करना छोड़ना चांह्दी आं। मिगी ईश्वर कन्नै प्यार ऐ, में अपने जीवन दे बुलावे गी पूरा करना चाह्न्नी आं। पर मिगी नेईं पता, बस ओह् नेईं। सच्च ऐ कि ईश्वर खाल्ली एह् चांह्दे हन कि में एह् जे कम्म ना करां जेह्ड़े जरूरी निं हन। असां लेई जरूरी ऐ कि अस अपने बड्डेआं मुंडेआं गी सौंपी देन कुछ म्हत्तवपूर्ण जिम्मेदारियां। असां लेई जरूरी ऐ कि सारे फैसले अस ना करिए। हर विभाग उप्पर असां दा अधिकार होना जरूरी नेईं ऐ। असां लेई हर गल्ल जानना जरूरी नेईं ऐ जेह्ड़ी उत्थै होए करदी ऐ। असां गी ज्यादा आराम करन दी ते अपना कम्म करन च थोह्ड़ा ज्यादा समें लान दी लोड़ ऐ। मिगी हैरानी होंदी ऐ कि किस तरह कुछ बदलाव करने उप्पर ओह् जेह्ड़ा मिगी फलहीन लगदा हा, ओह् मिगी फलदार लग्गने लग्गेआ। पर इक गल्ल उप्पर गौर करो, में ओह् बदलाव चांह्दी ही, मिगी उसदी लोड़ ही। ईश्वर चांह्दे हे कि में बदलाव करां, पर उसदे बाद शायद 1-2 सालां, 3 सालां तक जिसलै मिगी पता चलेआ, दफ्तर च कोई फैसला लित्ता गेआ ऐ जिस च में शामिल नेईं आं, मिगी चंगा नेईं लग्गेआ। में चाह्न्नी आं कि तुस एह् समझी लो, बेशक्क कुसै चीज दा बदलना जरूरी होए, पर इसदा एह् मतलब निं होंदा ऐ कि असें गी तुरंत ओह् चंगी लगदी ऐ। तुआकी आपूं उसी चंगी होन लेई समें देना ऐ। तुआकी शायद पता हो कि तुं'दे गी दूजे शैह्र च जाई के रैह्ना चाहिदा ऐ। इसदा मतलब एह् नेईं कि तुस कल्लापन निं मसूस करंग। बदलाव जीवन दा हिस्सा ऐ। जे तुस बदलाव चाह्न्ने ओ, तां सब तो पैह्ले अपने मनै गी बदलने दी लोड़ ऐ। जे तुआकी लग्गे कि तुस सुक्के नाले उप्पर ओ, तुआकी उत्थूं चली निं जाना। ईश्वर कोला पुच्छो कि बदलने दी लोड़ ऐ, ते हक्के-बक्के निं रेही जाओ। जिसलै ओह् आखे, जे तुं'दी नौकरी सुक्के होए नाले दी तरह मसूस होंदी ऐ, तां शायद तुं'दे गी दफ्तरै च नमां बर्ताव करना चाहिदा ऐ। शायद दोबारा ईश्वरै दा शुक्रिया अदा करने दी लोड़ ऐ कि तुं'दे कोल नौकरी ऐ। शायद तुआकी होर कुछ विभाग च जान दी लोड़ ऐ। पर केई बारी एहो जेहा होंदा ऐ, शायद तुस एहो जेह् गिरजे होंदे ओ जित्थै तुस बदलदे पे होंदे ओ। तुसां इक अरसे पैह्ले इत्थै कुछ सिक्खेआ। तुं'दा एह् हाल ऐ कि जे तुस मिगी इक हफ्ते निं सुनगे, तां तुआकी कुछ ज्ञान निं होंग। में बिल्कुल सच्च आखनी आं। पर तुस उत्थै जांदे रैह्ने ओ, क्योंकि तुस अपनी मां गी नराज निं करना चांह्दे, अपनी नानी गी नराज निं करी सकदे। सभा खत्म होने आह्ली ऐ, चंगा ऐ कि में इस बारै बोल्ली आं। सच्च एह् ऐ कि तुस इक सुक्के नाले दे कोल बैठे ओ, जित्थै तुं'दे गी फल निं मिले दा। तुसां च इन्नी हिम्मत होनी चाहिदी ऐ कि तुस दृढ़ता कन्नै आखी सको, "में इत्थै बोही-बोही मरना निं चांह्दा। मिगी एहो जेही जगह उप्पर जाना ऐ, जित्थै मिगी ईश्वर दे वचनां दी खुराक मिलदी र'वै, तां कि में बदलदा र'वां।" में चाह्न्नी आं कि तुस सारे इस हफ्ते बहादुर बनो, कन्नै ईश्वर गी आखी सको, "ईश्वर, में चाह्न्नां कि तुस मिगी बदलो। में चाह्न्नां कि तुस दुनिया दी कोई बी चीज बदलने लेई मेरा इस्तेमाल करो, जिसी तुस बदलना चाह्न्ने ओ। मिगी यकीन ऐ कि तुस सब किश बदली सकदे ओ। मिगी, मेरे हालातां गी, मेरे बच्चेआं गी, मेरे ब्याह् गी, एहो जेहा कुछ नेईं ऐ जेह्ड़ा तुस नेईं बदली सकदे। में जानना हां कि बदलना असान नेईं ऐ, पर मेरा वादा ऐ कि में हर बेल्लै उत्थै रहांग जित्थै तुस मिगी चांह्दे ओ। में इत्थै बेही के अपनी घटिया सोचा कन्नै संघर्ष नेईं करंग।" आमीन। सारे जने जोर ने आखो, "बदलाव।" चलो, हुन उठी जाओ। असां दे विचारां गी बदलना चाहिदा ऐ, असां दा जीवन बदलने तो पैह्लां। जे अस अपने दिल च सुधार निं लेआनगे, असां दा जीवन निं बदलंग। फिलिप्पियो 4:8 इक सच्ची-मुच्ची वधिया वचन ऐ। लिखेआ ऐ, "निदान, ए भ्रावो, जेह्ड़ी-जेह्ड़ी गल्लां सच्ची हन ते जेह्ड़ी-जेह्ड़ी गल्लां आदरणीय हन, जेह्ड़ी-जेह्ड़ी गल्लां उचित हन ते जेह्ड़ी-जेह्ड़ी गल्लां पवित्र हन ते जेह्ड़ी-जेह्ड़ी गल्लां सुहानियां हन ते जेह्ड़ी-जेह्ड़ी गल्लां मन भावनियां हन, निदान, जेह्ड़ी-जेह्ड़ी सद्गुण ते प्रशंसा दियां गल्लां हन, उन्हां उप्पर ध्यान लाया करो।" हुन ध्यान देओ, लिखेआ ऐ, "उन्हां गल्लां उप्पर ध्यान लाया करो।" एह् असां गी सखांदे हन कि असां गी भली भांति सोचनियां चाहिदियां हन ओह् गल्लां जिन्हां कन्नै असां दा भला होवे। जे अस मनुक्ख बनगे तां हमेशा बुरा सोचदे हन, लोकां दी भलाई पर भरोसा निं करदे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्हां करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करिके अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।